निषाद शंकर डिजिटल स्टूडियो बसई बाजार से एगो गवई धमाका पेश करतानी। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा आप लोग के जरूर पसंद आई। ए मुकेश भैया, एगो दुल्हन अपना पति का रहन सहन अपने सहेली से बतावत बा। कैसे भैया? कौने भाव में? अरे का कही सखी फूट गइल मोर तारा